नमस्ते भैया, हम अंकित सिंह। हमारे चैनल के नाम है DNR रिएक्ट्स। और इस चैनल में भोजपुरी सॉन्ग में जितना भी भोजपुरी इंडस्ट्री में जितना भी सॉन्ग आवेला, भक्ति हो चाहे कोई भी गाना हो, कोई भी सिंगर कोई भी एक्ट्रेस के हो, तो हमने के ये देखे नहीं जाए कि बीट कैसन बा, म्यूजिक कैसन बा और गाना कैसन बा। इस चैनल में नया होकम तो लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करम जा। चलो वीडियो अगर अच्छा लगी तो जरूर करम जा, ठीक ना। और गाना एक बार कचाई लाल भैया के, और गाना के नाम बगवा कहार और प्रियंका सिंह गईले भाई जा। चलो तब लेट नहीं करके स्टार्ट करके। ए जी हाई का करतानी हाई बताई, जगत दुलारी जी द्वार पर आ गइल बानी। अरे वो अभी तक तैयारी ना भइनी। सब तैयारी हो गइल बा। अरे दुर्गा माँ कितना मस्त लगा था, देखा तो जा देखे के। ए जी हाई का करतानी हाई बताई, जगत दुलारी जी द्वार पर आ गइल बानी। अरे वो अभी तक तैयारी ना भइनी। सब तैयारी हो गइल बा। धाम छोट जान कर मन पाठ कर पेन्ह के पियरिया रची रची कहरे के सिंगार ये रामा दुलिया से मैया के उतारा हिरवा पिया खड़ा बाटे बाघवा का रे रामा खड़ा भइल रखवा। अभी तक तो ठीक ही गाना लगा था, ठीक है भाई। भक्ति सॉन्ग बा चली मार्केट में, और बाकी रिव्यू तो लास्ट में देवे करम जी। और आप लोग भी बताएं जा कैसन लगा था शुरुआती गाना के। फूलया ढबूल लेके आइल मोलिने आगो बड़ुए बेताब माई के पूजेला चरनी आगो। अरे और भी चीज लागेला। ए पिया हो गंगा जी के पनिया लइहा, मड़ुआ दवनिया लइहा, तनला चननिया लइहा हो। सब चीज को देनी जोगाड़ ये रामा दुलिया से मैया के उतारा हिरवा पिया खड़ा बाटे बाघवा का रे रामा खड़ा भइल रखवा दुआर रे रामा। झरब पौआ गामा से होई है मैया खुश है धनी, देवलोक के कमी न हो खेद दे महसूस है धनी। अच्छा लास्ट एक और चीज कह दे। ए पिया हो नवगो कुंवार खियैहा, जगरान भार करैहा, अखिलेश खेसार बोलैहा हो। समझे आदर्श बातैया ये रामा दुलिया से मैया के उतारा हिरवा पिया
पूजा करावे खातिर सुलभ बाबा आ गइल बानी। तो भाई लोग गाना मस्त बा, ठीक बा ना। गाना में कोई खराबी नहीं है, सब चीज यूनिक बा, सब चीज हट के बा, डांस से लेके केसरी बे, गाना म्यूजिक सब मस्त बा। और जानते बारे दुर्गा पूजा आएगी तो सबके मजा आई घूमे में और गाना मस्त बा, गाना तो चली हमारा लगा था गाना। और बाकी अगर अच्छा लगा लो कि अगर सबके चैनल में आ गई तो गाना अच्छा लगा लो, गाना तो अच्छा लगबे करी। हमारे चैनल में हमारा रिएक्शन वीडियो भी अगर अच्छा लगे लोगे, साथ में और सुनम जी आगे और मनोरंजन करम जी, तो चैनल के लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करिए जा, ठीक ना।